नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर बहुत ही धमाकेदार वीडियो गाना बस कुछ ही मिनट में आप सबके बीच में रिलीज होखे वाला बा, जोना के नाम बा लोनवे पर लेला। त ओके त आप लोग सुनबे करम, हो से पहले ही खबर भी पूरा जरूर सुन ली। आप सबके बता दी कि सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल खातिर खेसारी लाल यादव जी को बहुत ही शानदार वीडियो गाना के शूटिंग कैले बाड़े। और ऐसे में जो सामने स्क्रीन पर आप लोग फोटो देख सकतानी उहे गाना के शूटिंग के समय के सेट पर के फोटो बा। जी हाँ, तब बहुत जल्द इहो धमाका आप सबके बीच में आवे वाला बा, जोना में हिट मशीन खेसारी लाल यादव, सुपर हिट कंपनी सारेगामा हम भोजपुरी और ई दोनों आदमी के कॉम्बिनेशन आ रहल बा। तो तैयार रही आप लोग बहुत जल्द। जी हाँ, अगला गाना मान ली तो इहे हो सकेला। तो आप लोगन के बीच में पहले पोस्टर रिलीज हुई, फिर टीजर रिलीज हुई, फिर गाना रिलीज हुई। तब तक आप लोग आज वाला गाना के सुनम और खूब प्यार आशीर्वाद दे हम, जोना गाना के नाम बा लोनवे पर लेला। और ई गाना रिलीज होके वाला बा RS म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पर। तो तैयार रही आप लोग, जाके सुनी। और खबर पसंद आयल बता लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।